नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर आज के नवा वीडियो में तुहर मन के स्वागत हे संगवारी हो। संगवारी हो, आज आए हंव मैं ह बिलासपुर। काबर आए हंव वो भी बतात हंव संगवारी हो। आज नवरात्रि के साते संगवारी हो, तो बिलासपुर में आज झमाझम रंगारंग कार्यक्रम अउ बहुत भीड़ भड़क्का रहिथे संगवारी हो। ए पाय के दुर्गा मैया के टूर कराए बर आए हंव संगवारी हो तुमन ला। तो वीडियो में अंत तक बने रहिहा संगवारी हो। पूरा आज ज्यादातर फेमस फेमस जगह के टूर कराहूं संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह अभी अपन भांचा मन के रूम के सामने हवन संगवारी हो, काबर कि रूम में उंखर तारा लगे हे संगवारी हो, अउ उमन चले गे हे संगवारी हो तिफरा के काली मंदिर के दर्शन करे ल संगवारी हो। ए पाय के हमन अभी बाहरे में बैठे हवन। तो संगवारी हो, फाइनली रात हो गे हे संगवारी हो, भांचा मन भी आ गे हवय तिफरा के काली मंदिर के दर्शन करके। अब फिर चले जाथन संगवारी हो, हमन तैयार होके घूमे ला। फर्स्ट म एमे के दुर्गा मैया के दर्शन कर लेथन संगवारी हो। एमे के मस्त दिखत संगवारी हो दुर्गा मैया ह। फिर निकल जाथन दूसरे जगह के दर्शन करे बर। रास्ता ल देखत हस संगवारी हो, कितना सुंदर सुंदर सजे संगवारी हो। पूरा रास्ता ला लाइट म डेकोरेशन करे संगवारी हो। फिर पहुंच जाथन हमन संगवारी हो यहाँ के फेमस जगह गंगोत्री धाम। यहाँ भी देख सकत हस संगवारी हो, कितना भीड़ हवय, कितना पब्लिक हे संगवारी हो। मस्त ताजमहल कट म सजा हे संगवारी हो मंदिर ला। यहाँ रात के संगवारी हो गरबा भी होथे। तो ये है संगवारी, फाइनली कितना मस्त दिखत संगवारी। हर जगह के दुर्गा मैया अच्छा अच्छा दिखत संगवारी हो यहाँ। और यहाँ के पंडाल भी मस्त सजे हवय। फिर हमन पहुंच जथन संगवारी हो, जहाँ मूर्ति के बजाय स्वयं इंसान मन बैठे हे संगवारी हो देवी के रूप म। इंखर हिम्मत के दाद देथन संगवारी हो। एक ही पोजीशन म बैठे रहना, हलचल नहीं करना, सिर्फ आंख के पलक झपकाना और सांस लेना। सही में इमन ला दाद तो देल पड़ही संगवारी हो। फिर आगे चलते चलते संगवारी हो, सब जगह के दर्शन तो नहीं कर सकन जा जाके, ए पाय के रास्ता ले ही दर्शन कर लेथन संगवारी हो। अउ जगह के कितना मस्त मस्त सजे संगवारी हो रास्ता ह। फिर हम चले जाथन संगवारी हो रेलवे स्टेशन की तरफ। यहाँ भी संगवारी हो एक एक से लाइट डेकोरेशन करे हे संगवारी हो, पेड़ मन म मस्त लाइट जलत संगवारी हो। हाँ, अउ एक बात बता दो संगवारी हो, जितना भी यहाँ बिलासपुर में दुर्गा बैठे संगवारी हो, सबसे पुराना यही दुर्गा पंडाल है संगवारी हो। यहाँ 104 वर्ष होगे संगवारी हो लगातार दुर्गा स्थापना करत होवत। और यहाँ संगवारी हो बंगाली समुदाय के मन ह मढ़ाथे संगवारी। यहाँ बंगाली बहुत सा रहिथे संगवारी, यहाँ तो बंगाली मन ह यहाँ मढ़ाथे संगवारी हो। फिर हमन पहुंच जथन संगवारी हो यहाँ के एक अउ फेमस जगह, जहाँ संगवारी हो कितना बड़े एरिया में देख पंडाल बने हे और यहाँ सब चीज के व्यवस्था है संगवारी हो। यहाँ खिलौना और कुछ खाना है तो गुपचुप खाना और हर प्रकार के वैसी फास्ट फूड टाइप संगवारी हो सब मिलथे यहाँ। और कितना पब्लिक है संगवारी हो, देख सकथा पूरा अति ज्यादा भीड़ हवय। तो ये है संगवारी हो आईना लगे वाला सीधा पंडाल, कितना मस्त दिखत संगवारी हो, है ना। तो रास्ता ह संगवारी हो कितना ज्यादा भीड़ है, अंदर घुसते समय देखना, ले दे के पहुंच के संगवारी हो दर्शन मिलथे। कितना मस्त दिखत संगवारी हो, चारों तरफ एखर पूरा आईने आईना लगे हे संगवारी हो। आईना म लाइट ह अउ ज्यादा चमकत संगवारी हो, तो अउ अच्छा दिखत हवय। दुर्गा मैया भी क्या अच्छा लगत संगवारी हो, मस्त दिखत हवय। भीड़ भाड़ ला पार करके संगवारी हमन ह दर्शन कर ही लेथन। फिर वापस आए के टाइम भी संगवारी कितना ज्यादा भीड़ हवय, फिर भी भीड़ ला पार करके निकल जथन संगवारी हो। अउ भांचा मन संगवारी हो सोवत रहिस हवय, ए पाय के ज्यादा अउ दर्शन नहीं करे हन संगवारी हो, ए पाय के हमन ह अउ निकल जथन दूसरा जगह के लिए। फिर पहुंच जथन संगवारी हो गोल बाजार। यहाँ संगवारी हो मंडप कुछ ऐसे सजाए गए हे संगवारी हो, आप मन ला आश्चर्यचकित कर दिही संगवारी हो। यहाँ संगवारी हो पूरा नव दुर्गा के जितना भी श्रृंगार होथे, 16 श्रृंगार होथे संगवारी हो, 16 श्रृंगार के सामान म सजाए गए हे संगवारी हो ये मंडप ला। कितना अच्छा दिखत संगवारी हो, पूरा धागा घंटी जगह जगह टंगे संगवारी हो, बजा सकथा। अब पूरा 16 श्रृंगार म सजाए संगवारी हो, कितना बेदम दिखत संगवारी हो। यहाँ भी देख सकथा, है ना, यहाँ भी पब्लिक बहुत ज्यादा हवय संगवारी हो, बहुत भीड़ हवय, फिर भी संगवारी हो दर्शन करके हमन ह आ जाथन। कितना मस्त दिखत संगवारी हो दुर्गा मैया। तो फाइनली संगवारी हो दुर्गा मैया के यहीं तक मैं ह बनाए हवं। ज्यादातर फेमस फेमस जगह है संगवारी हो, एक जगह फेमस है मेन संगवारी हो, वहाँ तो मैं नहीं गे पाए हूँ, भांचा मन उंघात रहिस संगवारी हो, तो मैं ह सोवाए बर आ गे हवं, तो नहीं देख पाए हूँ। फिर हमन चले जाथन संगवारी हो घर आए के टाइम खाटू श्याम संगवारी हो। यहाँ संगवारी हो इतना शांति, इतना शांति है संगवारी हो, मन ला हल्का लगथे संगवारी हो। तो फाइनली हमन दर्शन कर लेथन संगवारी हो, भांचा ल देख सकथस कतना खुश हवय संगवारी हो। त फिर मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।